नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज फ्ही तुं'दे सामनै लेइयै आई आं अपने डुग्गर दा इक होर सोआद। एह्दा नांऽ ऐ म्हेरी। म्हेरी तुसें बड़ी बारी बनाई बी होनी ते खाद्धी बी होनी। अज्ज म्हेरी बनाने आस्तै इत्थै में थोह्ड़ा जेहा सरेआं दा तेल लेई लेआ। इसी में गर्म होने आस्तै छोड़ी दित्ता। एह्दे च असें थोह्ड़े हारे खड़े मसाले पाई लैने। इक में मोटी काली लाची पाई लेई, इसी में कुट्टी लेदा हा। एह्दे च दो में सुक्कियां मर्चां पाई लेइयां, थोह्ड़ा हारा में साबता ब्यून पाई लेआ, कढ़ी पत्ता पाई लेआ, तेज पत्ता पाई लेआ ते सैल्लियां मर्चां बी पाई लेइयां। में जेह्ड़ी एह् म्हेरी बनानी, सानूं थोह्ड़ी त्रिक्खी पसंद ऐ। अगर तुहानू मर्च इन्नी जादा पसंद निं ऐ ते तुस मर्च घटाई बी सकदे ओ। जि'यां एह् थोह्ड़ा जेहा गर्म होई जाए, एह् में चौल जेह्ड़े न, एह् बासमती गै चौल हे मेरे कोल, पर अगर दूए देसी चौल होन, ओह्दी म्हेरी जादा सोआद बनदी ऐ। इ'नेंगी में सेड़ी लेदा हा कोई अद्धा घैंटा पैह्लें, ते बस इ'नेंगी में पानी नचोड़ियै पाई दित्ता एह्दे च। इसी में शैल करियै झस्सी लैना पैह्लें तेलै च इ'नें मसालें कन्नै, ते ओह्दे बाद में देहीं पाना जां लस्सी पानी ऐ। एह् जेह्ड़ी म्हेरी ऐ, साढ़े इ'नें डुग्गर लाकें च बक्खरे बक्खरे मौकें पर बनदी ऐ। इत्थै में देहीं लेई लेदा, ते इत्थै दिक्खो, साढ़े चौल बी कन्नो कन्न पक्का दे न, रढ़ा दे न। ते बस एह्दे च असें थोह्ड़ी हारी पाई लेई बसार ते रंगदार मर्च, कन्नै में पाई लेआ एह्दे च जरा सारा बेसन, कन्नै थोह्ड़ा हारा पाई लेआ एह्दे च ब्यून दा पौडर। बस इसी असें शैल करियै रलाई लैना। एह् घरै दा देहीं ऐ मेरे कोल, ताज़ा ऐ, ते इसी असें थोह्ड़ी हारी मधानी मारी लैनी। बस हून असें इसी चौलें च पाई देना ते लगातार असें इसी ल्हांदे रौह्ना। अगर तुस इसी लगातार नेईं ल्हागे ते केईं बारी जेह्ड़ा थुआढ़ी देहीं जां लस्सी जेह्ड़ी छाह् ऐ, ओह् फट्टना शुरू होई जंदी। बस इसी असें ल्हांदे रौह्ना ते ल्हाई ल्हाइयै असें जेह्ड़ी म्हेरी ऐ, इसी पकाई लैना। म्हेरी जेह्ड़ी ऐ, इसी किश लोक खट्टी खीर बी आखदे न, ते नाग पंचमी बगैरा पर बी बनदी ऐ, जां बक्खरे बक्खरे होर बी बड़े सारे मौकें पर लोक बनांदे न। जिं'दे गवां मेहियां सूई दियां होंदियां, ओह् बी केईं बारी खट्टी खीर, मिट्ठी खीर बनाइयै लोकें गी खलांदे न। आखने दा मतलब एह् ऐ कि म्हेरी जेह्ड़ी ऐ, बड़ी सोआदली होंदी ऐ। जि'यां इसी गड़क आना शुरू होई, में इसी खट्टी ओड़ेआ। खट्टियै ते बस एह् दिक्खो, साढ़े चौल जेह्ड़े न, एह् रिज्झना शुरू होई गे। इसी असें हून बस इ'यां करी करियै चौलें गी पकाई लैना शैल करियै। चौलें दी जिसलै पिच्छ जेह्ड़ी ऐ, ओह् एह्दे बिच्च रली जंदी ऐ ते म्हेरी जेह्ड़ी ऐ, अपना सोआद बधाई जंदी ऐ। किश लोक इसी कुकर च बी सीटी मराई लैंदे न, पर मिगी लगदा कुकर कोला इ'यां गै बनाना जादा अच्छा लगदा, जां सोआद मिगी एह्दे च जादा लगदा ऐ। अग्गें अपनी अपनी गै मर्जी ऐ। इ'यां बनाइयै तुस जरूर दिक्खेओ। किश लोक इसी बक्खरा तड़का बी उप्परों लांदे न, पर मिगी लगदा कि इत्थें तक गै, इ'यां गै बनाइयै सोआद होई जंदा। लून में हमेशा लास्ट च पान्नी आं, आखिरी च पान्नी आं। ते बस असें हून एह् लून रलाइयै ते एह् साढ़ी जेह्ड़ी म्हेरी ऐ, एह् त्यार ऐ। अगर साढ़े कोल इत्थै सैल्ला बीन होऐ, पत्ते, ओह् अगर अस पाचै ते इस कढ़ी दा सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् आलमोस्ट डबल होई जंदा। मेरे कोल अज्ज बीन है निं ऐ हा, ना मिगी थ्होएआ, पर तुस एह् बनाइयै जरूर दिक्खेओ। एह् साढ़े डुग्गर दा इक ऐसा सोआद ऐ जेह्ड़ा हर कोई पसंद करदा इसी खाना। बनाएओ ते खलाएओ जरूर सभनें गी। तुं'दा सारें दा मता मता हिरखी धन्नबाद।